जैसे कहना हो कि तनी चट्टा गावे के गा दी ना परमिशन बा ना बाद में मत कहिए जाए फुल परमिशन बा फुल ठीक है हां और कसिया भी झाड़ लेनी कि पहन लेनी साड़ी कि लाले लगाए लेनी कि होई रूपवा सवारी कि एको हो इ त तू डोरी वाला पहनले बाड़ू हुक बटले में के तारा में हुक बा सब डोरिये वाला बा डोरी के नीचे हुक बा कि एको हो ताटे पिछवा से चूक राजा जी वाह वाह तहरा कौन मजा आ गइलो बताओ जितना छोट बड़ा उतने मजा ले तोरा का बात बा मजे लेवे खातिर लही बजवा जानते हैं मुकेश जी छोटकन के सबसे बड़कन के ढेर मजा आवेला देखन में छोट लगे घाव करे गंभीर कि एगो होता ते पिछवा से चूक राजा जी एगो होता ते पिछवा से चूक राजा जी लगाई दी चलिया लेकिन कैसे कहे के रौरा खातिर हमारा खातिर काहे खातिर रौरा खातिर हमारा ही आंखोपुर के भैया खातिर तहन लोग खातिर हमारा खातिर काहे नहीं रौरा खातिर हम ना ना नहीं हम रौरे खातिर हम अपने स्वामी जी के शिष्य बालक बाबा के चला बालक बाबा के चला है जी हमारे भाई गोलू जरूर करे का जी बालक बाबा के अपन के चला लेकिन कहे के बाद ए भैया कि झुमका झुलनिया भले दे दिहा कि दिल ना कौन सब दिन के दिहा झुमका झुलनिया भले दे दिहा दिल ना कौन सब दिन के दिहा गोहबर के पतिया याद कली हा दिल न कौन सब दिन के दिहा
जब जब याद आवे और तोहरी सुरतिया कि काटला पकटत नइखे होई बिरह के रतिया कि जब जब याद आवे